जय हिंद साथियों, नमस्कार। हम लोग नागपुरी में आधुनिक कहानी जो सीजीएल परीक्षा में होने वाली है, उसकी चर्चा कर रहे थे। उसी में आज भाई नागपुरी कहानी संग्रह का चर्चा कर रहे हैं और यह कहानी संग्रह रुगड़ा खुगड़ी किताब से लिया गया है और ऐसा नागपुरी कहानी का लिखने वाला या लेखक कहा जाए तो कौन है? प्रमोद कुमार राय हैं। और भाग जिसको भाई नागपुरी में कहा गया है, अंग्रेजी में लक, ये किसी भी इंसान की लाइफ में बहुत इंपॉर्टेंट रहता है। क्यों? अगर आप 99% मेहनत सही कर रहे हैं, 1% अगर आपका लक ना हो तो सिलेक्शन होते होते या सफलता प्राप्त करते करते रह जाता है, अर्थात कहीं ना कहीं चूक जाया होता है, चूक हो जाती है। तो यहां उसी भाग्य को एक गरीब लड़का की जीवन के कहानी यथार्थ को यहां पर प्रमोद कुमार राय आप लोग के सामने उस दास्तान को नागपुरी कहानी भाग में शीर्षक नाम से रखने का प्रयास किए हैं और यह रखे भी हैं। और देखिए, इनका मुख्य पात्र, जिसे मुख्य पात्र मैं बोल रहा हूँ, शिवा है। शिवा के पत्नी का नाम पारो है। ये BSc final year में थे। गरीबी के माँ कहा जाए के कारण या घर की माली हालत अच्छी नहीं होने की वजह से ये क्या करते हैं, अपनी final year BSc का एग्जाम नहीं दे पाते हैं। तत्पश्चात इनकी मैरिज होती है पारो से और अपने छोटी बहन, छोटे भाई को लेकर जहां ये नौकरी कर रहा होता है, वो एक कारखाना में नौकरी कर रहा होता है, वहां ले जाया जाता है और अपनी बहन को, अपने भाई को नज़दीक के ही स्कूल में एडमिशन करा देते हैं। और उनकी जो दिनचर्या है, गरीबी के हालात को यह समझाने का प्रयास प्रमोद कुमार राय ने बहुत ही बखूबी, बहुत बेहतरीन ढंग से किए हैं। तो चलिए साथियों, नागपुरी की इस भाई शीर्षक कहानी का मार्मिक चित्रण, क्लासिफिकेशन जो प्रमोद कुमार राय जी किए हैं, उसके विषय में हम लोग चर्चा करेंगे। तो आप देख रहे हैं अपना YouTube channel Krishna sir GS knowledge में। आप अपना यूट्यूब चैनल देख रहे हैं और इस चैनल के माध्यम से पर डे आप अच्छे अच्छे कंटेंट प्राप्त कर रहे हैं, जो आपको एग्जाम के प्रिपरेशन में काफ़ी मददगार साबित हो रही होगी। तो चलिए, हम लोग शुरू करते हैं। नागपुरी कहानी भाई प्रमोद कुमार राय का लिखा हुआ है और ये भाई कहानी रुगड़ा कुकड़ी किताब से लेवल जा है। मूल पात्र जैसन चर्चा कर रही हमरे मने के है तो शिवा है। और शिवा अंसाई गेलक रोज रोज घर कर झंझट से। कतनो कर ले, कमे नहीं होए। आखिर ऊ करो तो का करो? कहते शिवा रोज दिन अंसाई जाते घर कर किचिर किचिर से, रोजे झंझट होते। मुदा शिवा करी तो का करी, कोनो के बुझात नखे। दिन भर तो अपन काम में कखनो हिया तो कखनो हुआ नहीं चले और जब साँझ बेरा घर शिवा घर घुरे तो वह रोज रोज कर दिग दिग और दिग दिग। कहते हिया दिन भर शिवा अपन काम में लागल रहत रहे। कखनो हेने काम आए, कखनो होने काम आए, आवत जाते। मुदा काम सिराल बाद जब घर आवत रहे, सेकरो में चैन नहीं रहे। एकदम किचिर किचिर दिक्कत बनल रहत रहे ओकर घरे में। अब देखू, यहाँ का कहत है कि के भला बेस लागी? अब ऐसा किचिर किचिर होई, दिक दिक होई, परेशानी होई तो के बेस लागी? केको अच्छा नहीं लागत रहे। केव हल दिन भर काम करल से थाकिए जाए और ओकर बादे जरूरे आराम खोजल। मुदा शिवा कर नसीब में आराम कहा? कहते कोई कोई आदमी है या कोनवे आदमी अपन दिन भर काम करे ना तो सांझ के का होएला, तनी सुन थकान मिटाए के लिए आराम करे खोजेला। मुदा यहाँ का कहते, शिवा जे काम बेर से घुर के आवेला, उकर जीवन में थकान के दूर करे के कोनो उपाय नहीं बुझाएला। कहल जाए, उकर नसीब में आराम तो कहूँ लिखले नखे। अपन काम कर बादे घर घुरल जे कचकच गुल गजर शुरू होतक से दोसर दिन तबे सिरातक, जब उ अपन काम में निसैक नहीं जातक। कहते काम से जे बेरा घर आवत रहे, ओकर बाद घर आवल बाद का आवत रहे, घर घुसतक की नहीं, घर में अपन किचिर किचिर, छुआ पुता जनी छुआ कर सब जे चलते रह। ई किचिर किचिर या किचकिच परेशानी कखन समाप्त होत रहे या कखन खत्म होत रहे? जे बेरा दोसर दिन शिवा काम करे के लिए चल जात रहे। काम तो कामे है के भला काम में। के आराम मिली जे, मुदा शिवा के कामे में बाझल रहले आराम और शांति मिलत रहे। कम से कम छउआ मन चाव चेवर और अपन बोहरिया पारो कर खिंच तो सुने नहीं पड़त रहे। यहाँ कहते काम तो कामे होएला, काम में तो कोनो आदमी के आराम नहीं मिलेला, मुद्दा का होएला, शिवा काम में बाजल रहेला तुके हुए शांति बुझाएला। काले कम से कम घर आवल बा छुआ मन कर किचिर किचिर जनी हर का दो चार गो शब्द जे मिलत रहे, किचिर किचिर करत रहे, सुनवाई मिलत रहे, किचकिच होत रहे, माइंड डिस्टर्ब हो जात रहे, से सब तो नहीं होई। से ले काम मिले है या काम में लगल रहे शांति बुझाएला। स्नेह प्रमोद कुमार राय ई भाई शीर्षक कहानी में शिवा के जिंदगी के रूप के आधार बनाए के यहाँ व्याख्यान करत है। जखन शिवा छोट रहे, अपन के बड़ा भाईगर बुझत रहे। पढ़े के बेरा स्कूले भर में नहीं, मुदा कॉलेजों में उकर बड़ा नाम रहे। कहते जखन शिवा छोट रहे, पढ़े लिखे में खूबे होशियार रहे, कह बहुते तेज रहे, तो अपन के बहुत भाईगर सोचत रहे। मुदा स्कूले में पढ़े में तेज नहीं रहे, कॉलेजों में पढ़े में बहुत तेज रहे और बहुते नाम होत रहे। उकर बुझ के देख के शिवा कर बाप बराबर कहते रहे, "शिवा एक एक दिन जरूरे हमरे कर दिन बदल दे।" कहत उकर बाप उकर बुद्धि के देख के, बुद्धि माने बुद्धि के देख के, शिवा कर बुद्धि के देख के बराबर कहत रहे कि शिवा एक दिन हमरे कर दिन के बहुराय दे या दिन के घुराए दे, हमरे के जीवन बढ़िया गुजरी करवा दे। मोह तो सब दिन दिन घरक रुआ पुता में बाजले रह गेलो, मुदा मोर बेटा मोके जोरे उबार दे। कहते मोर का है, मैं तो रात दिन घरे कर काम धंधा रुआ सुता कहे माने काम धंधा हेन में बाजले रहो ना, लेकिन मुदा मोर बेटा जे है मोर जिंदगी के उबराए दे। ई सोच के ओकर बाप फूले नहीं समाये। इसने सोच के बहुत खुश होत रहे ओकर बाप। से बेरा शिवा कर घरक हालत कोनो बढ़िया नहीं रहे, मुदा कोनो तैर खाए खाए सालों भर ले उपज जात रहे। शिवा कर हालत घर कर बढ़िया नहीं रहे, माली हाथ बहुत सुंदर नहीं रहे, मुदा का रहे, खेत खलियान रहबे घरे तो खेत में से खाए पिए के लिए साल भर कर निकल जात रहे खेती बाड़ी से। शिवा से साल बीएससी में पढ़त रहे। शिवा कौन क्लास में पढ़त रहे से बेरा? बीएससी में पढ़त रहे। ओकर बाप कर अपन लाचारी कर चलते पढ़ाई लिखाई खातिर जरूरी सुविधाओं जुटाए के नहीं पारले। फल ही होला कि शिवा से साल इम्तिहान देवे के नहीं पारलक। शिवा से बेरा बड़ा सुंदर सपना देखत रहे अपन भविष्य कर। अब का होलक, शिवा बीएससी में पढ़त रहे, फाइनल ईयर में रहे। कहू ओकर बाप कर घर में लाचारी रहे, कहू ओकर घर में एते लाचारी रहे कि ओकर बाप कोनो ओकर पूर्ति नहीं करे पा रहा। से कारण है कि शिवा उ साल अपन फाइनल परीक्षा कहल जाए, अपन बीएससी कर लास्ट परीक्षा वो देखे नहीं पारलक। और का रहे, शिवा पढ़त रहे से बहुते सोचत रहे अपन जीवन के, ओकर जीवन कैसन होई, बहुत बेस होई। अपन भविष्य के सुंदर सपना बनाए के लिए संजोले रहत रहे। पढ़ लिख के ओके एगो बड़ आदमी बने कर विचार रहे। पढ़ लिख कर एगो अच्छा बड़ नौकरी कर तक बड़ आदमी बने कर ओकर भावना रहे, सोच रहे और विचार रहे। अपन परिवार के गरीबी के कलंक से मुक्त करे ओकर बेस विचार रहे। चाहत रहे पढ़ लिख के मैं नौकरी कर ले तो मोर घर में जो गरीबी के कलंक लागल है, बदनामी लागल है, से हमेशा के लिए का होतक खत्म हो जाता। मुदा जब सीधा शिवा इम्तिहाने देख नहीं पारलक तो उ सब सपना चूर चूर रह गेलक। मुदा का होलक, शिवा एग्जामे देख नहीं पारलक, सब सपना जे कर रहे से मुदा सब सिराय गेलक, कहू मने खत्मे हो गेलक। जीवन कर सब धारणाएं खत्म हो गेलक। नो फिर का होलक, शिवा कर काम का है, आखिर में मन महसूस के अपन परेशान होके अपन आप के समझा देलक और नौकरी के खोज शुरू कर लेलक। मुदा का होलक कि भाई कर जे जोर कहू या जे कहू कर नौकरियो तुरंते लाग गेलक। नौकरी मिलल से का होलक कि एक बेर वो अपन दुख के तो भुलाइए गेलक। कोनो आदमी के देखब, नौकरी जब मिल जाएला, काम धंधा पकड़ा जाएला, तो दिन भर के अपन दुख कर एक तरह से कहल जाए तो भूल जाए ना, बुझाएला कि अब वो अपन जीवन के समराय लेबा। यह चीज होत रहे शिवा कर साथे। सोचलक सपना तो पूरा मोर सपना तो मोर पूरा नहीं होलक, मुदा कहो चाहे एहो काम आहे कि गुजरा या गुजारा मिल गेलक। कहते सपना तो नहीं पूरा होलक, लेकिन जीवन में जो गुजारा चलाए के रहे सेकर लिए नौकरी मिल गेलक तो गुजारा चलिए जाए। कोनो तर अब दिन कटबे करी। कहते कोनो रखे तो दिन कटबे घरी और अगर भगवान कर माया होई, भगवान कर कृपा होई, तो सौभे जीवन हमरे के सुखे से चली या सुखे से रहो। कम से कम कूढ़े का और मन के हिंता से अपन या आप छुट्टी के मिल गेलक। कहते कि कम से कम कूड़े के मन में जे दुख रहे, कुढ़त रही, मन में हिंता के भावना रहत रहे, सेकर से तो अब छुट्टी मिल जाए। देखू, अखन जे लाइन हमरे पढ़े के जाती या मैं पढ़े के जाता हूँ के रोरे मैंने अंडरलाइन करके रख लो, परीक्षा में पूछल जा सकेला। मुदा प्रकृति के लीला बड़ा विचित्र होल। आदमी कर जिंदगी अगर बेगर दुखे के बीत जाए तो उ जिंदगी का। अब देखो, यहाँ बहुत प्रमोद कुमार राय बहुत विचित्र बात के कहत है। अब विचित्र न कहल जाए तो बहुत मुद बात के कहत है कि मुद्दा प्रकृति के लीला है। प्रकृति के एक विचित्र धारणा बनल है, एक बनाल ढांचा है विधाता कर कि आदमी का जिंदगी में अगर दुख नहीं होई तो जिए कर कोनो माने नहीं रहेला। इसलिए आदमी के दुख होए जरूरी है, तभी जिंदगी के बेहतर बनाल जा सकेला। इसन बात के प्रमोद कुमार राय भाई नागपुर शीर्षक कहानी में कहत है। वह बात शिवा कर संगे घटलक। नौकरी लागते एक साथ ओकर माय बाप बियाह खातिर बातचीत करे लागले। अब शिवा के नौकरी लाग गेलक। माय बाप के का खोजत है? नौकरी लाग गेलक तो बहू आए चाहिए। तो शिवा के शादी कर बियाह कर बात चलाए के लागल है। मुदा देखू, बियाह शादी में का कोनो देरी लागेल? सेकरो में अगर लड़का पक्ष तैयार रहे, कहते का है, मुदा अगर लड़का पक्ष तैयार है शादी बियाह करे के लिए तो शादी बियाह करे में देरी नहीं लागेला। तुरते बातचीत चलक और बियाह कर दिन ठीक हो गेलक। अब बातचीत तो चल गेलक शादी कर शिवा कर और ओकर दिनो तिथि धराय गेलक, कहल दिनो ठिकाना हो गेलक। चट मड़वा पर बियाह कहे के नियर रही। बियाह तो हो गेलक बहुते जल्दी और बहुते शौक से। कहते चट मंगनी पर बियाह हो गेलक, जल्दी शादी बियाह हो गेलक, सब शौक से निपट गेलक। मुदा देखू, तिलक में जे कुछ मिललक सेकर संगे संग कुछ ऋण पैसा करके डबले रुपया के जोगाड़ करल जाए रहे। अब तिलक में जो खर्च मिलक पैसा, ओकर साथ साथ और ऋण ले लेल रहे। अब मुदा शादी ब्याह में मूर्खे खर्चा होएला या कहल जाए खूबे खर्चा होएला, तो सोबे खर्चा भे गेला और सब पैसा माने खर्चा हो गेल तो बाँचबे का करी? कोनो नहीं बाँचल। बियाह तो चीजें ऐसन है के जितना खर्च करू सबे समय जाला और सैकड़ों में घटी टूटी रहिए जाए। कहते बियाह ऐसन चीजें है, जिते खर्चा करब रोरे मने कर दो। और रोजे रोरे मन देखी ला, कहूँ कहूँ शादी बियाह होएला से खर्चा करवैया मने जे खर्चा करत है, खर्चा के कोनो पते नहीं चले है। तो शिवा के जीवन में कहत है कि शादी बियाह वाला खर्चा करे जाते करिए देली ऋण बने से लेके, मुदा कुछ न कुछ ऐसन छुटिया गेलक जे और खर्चा करे बाकी रह गेलक। यहाँ ई मूल थीमा है। शिवा कर बिहाव में गवैया कर संगे संग शहर कर बबुओ मन के न्योता दिल जा रहे। अब शिवा के शादी में गांव घर के तो न्योता देवे गई रहे, जे शहर में नौकरी जहाँ करत रहे वो कर आदमी मने आए रहे, एकर शादी में न्योता लेके आए रहे। कहूँ बियाह कर भीड़ भाड़ और नेक चारे निपटल बाद शिवा अपन बोरिया पारो एगो भाई और एगो बहन संगे शहर चल आलक अपन नौकरी कर ठाव में। कहते बियाह बीत गेलक। अब शिवा का करलक? अपन बोरिया पारो के, एकर बोरिया के नाम का रहे? पारो रहे। और देखू, अपन छोट भाई अपन छोट बहन के लेके उ जगह चल गेलक जहाँ ई कारखाना में काम करत रहे। छोट भाई और बहन के शिवा नजीके करे स्कूल में पढ़े खातिर नाव लिखवा दिलक। अब जहाँ ही काम करत रहे, कहूँ कारखाना में काम करत रहे, शहर में रहे, हुए अपन छोट बहन और भाई के का करक? नामो लिखवा दिलक स्कूल में। शिवा कर बोरिया बड़ा नेक जनाना निकलक, बहुते सुशील। कहते शिवा के जनाना बहुत नेक दिल रहे, साफ सुथरा मन दिल कर रहे, बहुत सुशील स्वभाव कर रहे। जैसन ओकर गुण तैसने ओकर रूप। जैसन ओकर नाम रहे पारो, उसने ओकर गुण रहे, ओकर रूपो रहे। ऐसन हियाँ बताल जा है। हरदी कर रंग गतर कर रंग के और सुंदर कर दे रहे। हरदी के जे लागेला शादी ब्याह बेरा, उकर रंग जे रहेला से जीवन के औरे रंग में रंग देवेला, कहेला बहुत सुंदर बनाए देवेला। बोलियो उतने उकर मीठा रहे। केकर? तो पारो कर। केकर जे घर नहीं रहे? तो शिवा कर। बड़ा सुशील रहे, सुशीला रहे शिवा कर बोहरिया पारो। बहुत सुशील स्वभाव कर रहे शिवा कर बोहरिया। कहत ओकर कनिया है। कोनो बात खातिर शिवा के नी कहत रहे। कोनो बात होत रहे मुदा शिवा के कोनो नी कहत रहे। अपन स्वामी कर सुखो दुख कर बड़ा ध्यान राखत रहे। सुख दुख होई सब कर, सब के बहुत बेहतर ढंग से कहल जाए, बहुत खूबे वो बहुत ध्यान रखत रहे। भला ऐसन जनाना के पाए के केकर खुशी नहीं बढ़ी? कहत ऐसन जनाना जे ओकर सुख दुख हर चीज में साथ देते तो वो के खुश नहीं होई? तो शिवा हियाँ बहुते खुश रहत रहे। कहल जाए तो शिवा के बेस बुझात रहे। शिवा अपन के बड़ा खुशनसीब समझे लागलक, माने लागलक कि पारो के पाए के। कहते शिवा बहुत खुशनसीब अपन के समझत रहे कि मुके पारो जैसन भोरिया मिल गेलक। अपन काम से घर घुरे कर बादे वो अपन छोट छोट भाई बहन और पारो के बीचे अपन के पाए के संसार कर सब दुख के भुलाए जात रहे। कहत है कि एक भाई बहन के बीच, अपन जनाना पारो के बीच अपने के पावत रहे तो सब दुख के भुलाए जाते रहे। बुझात रहे कि सब संसार के सबसे खुश इंसान का क्या है, मोहे आओ, इसे ही के बुझात रहे। बड़ा आनंद से दिन बीते लागलक और यही बीच वो एगो वो बेटा कर बापो बन गेलक। अब सेकर बाद दुनिया औरो सुंदर हो गेलक। अब शादी ब्याह हो रहे ना हो रहे तो एकर बेटो छुआ एकर बोरिया के हो गेलक तो और खुशी कर बात हो गेलक, तो बहुत ही सुंदर के जीवन बुझाए लागलक। मुदा शायद। भगवानों के ऊपर खुशी से हिसगा होए लागलक कि तब का होलक कि थोड़े दिन में शिवा कर बाप कुइया में गिरले से फिर नहीं उठले। कहते भगवान के अगर खुशी नहीं आला दिखलक, ऐसन बुझा लागलक, ऐसन हो गलक कि शायद मुदा के खुशी नहीं हो बुझाला भगवान के और ऐसन हिसका हो गया भगवान के जे होलक का कि थोड़े दिन बाद, कुछ दिन बाद का होलक, ओकर बाप जे गांव में रहत रहे, वो कुइया में गिर गेलक आ हुए सिराय गेलक। काहे के माने कुइया में गिर के मर गेलक। उनका सिराल से शिवा का जिंदगी में जैसे पहाड़े टूट गेलक। अब केकरो बाप मर जाए तो जीवन का होई? अंधार हो जाए जीवन। से चीज के यहाँ बताल जाए है, पहाड़े टूट गेलक, बहुत मुसीबत के सामना करे पड़े लगा गेलक के। एकला आदमी शिवा अब अपन घर के देखो कि अपन नौकरी और छुआ मन कर पढ़ाई लिखाई के। अब कहते शिवा एकला जीवन है। अब शिवा का करी? अपन घर के देखी कि अपन नौकरी के देखी, छुआ पुता के देखी कि पढ़ाई लिखाई के देखी? कोनो तैर घरे एगो चरवाहा कर इंतजाम कर के गरु छगरी के बंदोबस्त कर देलक। कहते घरे गांव में रहे, वहाँ का करलक, एगो चरवाहा के ठीक करलक और गरु छगरी मन के ओके देखे के लिए ओकर इंतजाम कर देलक। खेती बाड़ी के साझा लगाए दे रहे। खेती बाड़ी जे रहे, सबके साझा लगाए दे रहे और ओकर बुढ़िया माय का रहे, वो खेती बाड़ी के वहाँ रहे के देखभाल करत रहे। मुदा जे कहल जाएला, विपैत एकले नहीं आवे। ई लाइन के जे मैं पढ़े गया तो के रोरे मने बेस समझ ले और के अंडरलाइन करके रख लो। रोर मन की पंक्ति को उठा के देवल जा सकेला परीक्षा में। विपैत एकले नहीं आवे से बात सचे है के सही बात कहते। विपत्ति अगर मुसीबत आवे कला तो का होएला? एके कहते हैं विपरीत एकले नहीं आवे, सच बात है। माने एकले नहीं आवेला, एके बार नहीं आवेला। माने कहे के माने है कि एकले नहीं आवेला, और भी आते जाएला। ई बात सच है। देखो आगे कैसन कहते हैं, विपरीत एकले नहीं आवे से बात सचे है के। वह साल गोटे राज में जैसन अकाल पड़लक कि सोचले एखनो गतर कर रुआ खड़ा हो जाए। भगवान ऐसन दिन दुश्मनों के ना देखा। कहते कैसन बात है कि एक दिन विपत्ति आलक, इकर घर में ऐसन होलक और दूसरे विपत्ति का होलक, वह बेरा पूरा गोटा राज में का होलक, अकाल पड़ गेलक। पानी नहीं होलक आलक तो वर्षे नहीं होलक तो खेती बाड़ी कहाँ से हुई? तो अकाल पड़ गेलक और ऐसन अकाल पड़लक कि अगर ओकर विषय में सोचल जाए तो पूरा गतर में या शरीर में रुआ खड़ा हो जाला। तो यहाँ कहल जाते, प्रमोद कुमार राय कहते कि भगवान का करे, दुश्मनों के ऐसन दिन ना दिखाए। कोई दुश्मन है तो कहो ऐसन समय ना देखाओ, ऐसन बेरा ना दिखाए। शिवा कर खेत बाड़ी तो साझा में लागले रहे, तेकर ऊपरे अकाल। कहते शिवा कर खेत बाड़ी का रहे, साझा में देवल रहे और ओकर ऊपरे से का पड़ गेलक? अकाल हो गेलक। इसनो अनाज नहीं मिले लागलक। देखो, अनाज तो का के घर में ढुकी, सब चौपट हो गेलक। अब अनाज से, खेती बाड़ी से करके अनाज कहाँ से मिली? सब तो चौपट हो गेलक, अकाल पड़ गेलक। फिर देखू आगे का हुआ थे। शिवा खाए खातिर घरे से चाउर लानत रहे, मुदा से साल जम आनी तो का के उल्टी शहरे से माय के खाए ले भेजे। कहते शिवा हर साल का करत रहे? खेती बाड़ी करत रहे तो हुआं से होत रहे ओकर गांव में, तो हुआं से लानत रहे अपन खाए के लिए अनाज के। मुदा का हो गेलक, अब अकाल पड़ गेलक तो शहर से अपन माय के खाए ले भेजे लागलक। इतने में बात नहीं सिरालक। कहते इतने में बात नहीं खत्म होते। इकर आवे अलावे का होलक, बिहा में शिवा कर बाप जे ऋण ले रहे, ओहो मने एकर से महाजन मने तगादा करे लागले, मांगे लागले, शुरू कर दिले मांगे। अब शिवा के तो ना दिन के चैन, ना रात के नींदे आवत रहे। परेशान रहे शिवा, भूखो प्यास खत्म हो जाए रहे। थोड़े दिन बादे घरे फिरे एगो नवा जन्म। अब थोड़े दिन हो गया रखे परेशानी रहे, ओकर घरे एगो और नवा छुआ के जन्म हो जाए रहे। ई तैर तकलीफ तो दिनों दिन बढ़ते गेलक। अभी लखी ओकर जीवन में जे तकलीफ रहे, दर्द रहे, मुसीबत रहे, परेशानी रहे, शिवा के जीवन में का होत रहे? बढ़ते जात रहे। कतनो सोचे शिवा दुख से छुटकारा पाए कर, मुदा खर्चा रहे कि सुरसा कर मुंह नियर बढ़ते जाए। कहते कितनो शिवा कहत रहे दुख के दूर करे के लिए, खर्चा कम करे के लिए, मुदा का होला, सुरसा राक्षस के मुंह कैसन बड़का रहेला, घुसते जाला, खत्म जाला, उसने ही मुंह फरल रहे। जतई उके सुलझाए, ओते ओरझाए। कहते जते सुलझाए कोशिश करते रहे, उतना उलझ जात रहे। एगो के देखे लागे, कहते एगो के देखे लागे तो दोसर छूटे। कहते एगो के देखत रहे तो दूसर छूट जात रहे। छुआ मन कर पढ़े ले नाव लिखवाए के रहे, मुदा किताब पाटी, जरूरी फीस और स्कूली पोशाको ले मुश्किल होत रहे। कहते छुआ मन के पढ़े लिखे के लिए का रहे, स्कूल में नाम लिखाए दे रहे, पढ़े के लिए किताब पाटी की जरूरत रहे, मुदा स्कूल में पहने के लिए पोशाक में ड्रेसो नहीं रहे। इको जोड़ाई जोगाई करना या कह ले जुगाड़ करे, तिहा करे उनके बहुत मुश्किल होत रहे, बहुत परेशानी होत रहे। कहीं कहीं छुआ मन काइन काइन के मांगे और जब मांगल चीज नहीं भेटाए तो स्कूले जाए बंद। कहते कहीं कहीं छुआ मने जरूरत के चीज मांगत रहे, मुद्दा शिवा पूरा नहीं पारत रहे अपन गरीबी हालत के चलते। गरीबी जैसन बेईमान चीज दुनिया में कुछ नहीं होएला। तो देखो हियाँ। वह चीज के बताया है प्रमोद कुमार राय। शिवा के आधार बनाए के गरीबी के कारण वो अपन छुआ मन के कोनो मांगत रहे तो पूरा नहीं करत रहे, से छो मन कांदत रहे और मुदा स्कूलों नहीं जात रहे। शिवा आगे सोचलक, मोय पढ़े नहीं पारलो तो का उकर बदली अपन छुआ पुता के मोय खोबे पढ़ामू। कहते, मोय तो पढ़े नहीं पारलो, लेकिन मुद्दा का है, मोर छुआ पुता के खूब मैं पढ़ामू। जेकर चलते मोर पढ़ाई नहीं छू, पढ़ाई पूरा नहीं होलक, वो हालत उमनक सामने आवे नहीं देमू। मुद्दा समय ऊपरे केकर बस चलक जे अपन गति में ई सो बहाय देल। कहत है, जेकर चलते मैं पढ़े के नहीं पारलो, मुदा ये हालत में मोय अपन छुआ मन के पढ़ाई के छोड़ाए के चाहमू। कहत है कि मोर छुआ मन के पढ़ाई के सब जुगाड़ करिए देमू। मुद्दा का है कि एकरे चलते का होलक कि मोर पढ़ाई छूट जाए रहे और समय का रिसन मार के केकरो बस नहीं चलेला और उस समय की गति में सब आदमी का चल जाए ना, ओकरे पीछे पीछे या ओकरे में बहते चल जाए ना। इसने शिवा कहत है। दिन धीरे धीरे खसकते गेलक। यह उधेड़बुन में शिवा कर और 10 बरिस गुजर गेलक। चिंता फिकिर के चलते ने कायाव दुर्बल हो गेलक। कहते, धीरे धीरे इसने का होलक, दिन गुजरते रहे, करते करते 10 साल गुजर गेलक और ऐसन हो गेलक कि 10 साल में शिवा के शरीर का होलक, कमजोर हो गेलक, दुबराय गेलक, आँख मन ढुकि गेलक शिवा कर, गालो मने पिचक गेलक, मुँह कर रौनक जे रहे, चमक रहे शरीर में, चेहरा में, ओहो समाप्त हो गेलक। अब देखू, कहाँ रही दुख, दर्द, परेशानी, गरीबी रही तो चेहरा में चमक नहीं रही, चेहरा में साइन नहीं रहेला, परेशानी झलकेला। अब ना तो आगे नियर फुर्ती रहे और ना जोर। कहते, आ पहले नियर ना तो इनका शरीर में कोनो ताकत रहे, जोर रहे, ना तो सुंदरे ही बाइच रहे। सोचलक, वह 10 बरिस में मैं का कहा, मैं का भे गेलो। कहते, अब सोचे लागल कि 10 बरिस में मोर जीवन का भे गेला। सोचू, इसन गरीबी बेमान चीज भैला। बुढ़ारी आय गेलक और गोटा गोटी केसो पाके लागलक। कहते, अब जीवन में 10 साल गुजर गेलक, बुढ़ारी आय गेलक, गोटा गोटा कहल जाए तो केसो पाके लाग है। एक धो डॉक्टरों के देखवालक तो 50 रुपया का दवाई लिख दिले। अब अपन कमजोरी के होय के डॉक्टरों के देखालक तो डॉक्टर के 50 रुपये के दवाई लिख देलक। मुदा वो दवाइयो 50 रुपये के किने के नहीं पारलक। ये हालत हो जा रहे। कहाँ से भला 50 रुपये पावी? अब कहाँ से लानी? 50 रुपये कहाँ से आवी? से शिवा दवाई निये किने पारलक। अब 50 रुपये रहबे नहीं करे तो दवाई कहाँ से किनी? किनखे नहीं पारलक। हिने पारो कर वहे हाल, हिने पारो कर वहे हाल रहे। कर जनाना कर 10 बरिस में उकर सब सुंदरे खत्मे भे गेलक। बेचारी बेगर कोनो सुख स्वारथ कर ले अपन जवानी खपाए देलक। कहते, उसने इकर जनाना पारो कर भी बात रहे, अपन सुंदरे के ओकर जीवन में सुंदरता जे रहे, वो सब खत्म भे गेलक। बेचारी कोनो ओके सुख तो मोह नहीं देलो और पूरा जवानी मोर साथे इसने गुजराए देलक। गतर कर सूख के ठठई। कहते, गतर उकर शरीर सूख के कांटा भे गेलक, ठठई के गेलक। कहते, ठटका हो गेलक, मन लकड़ी हो गेलक। लहुए नखे गतर में सेते। कहतु के शरीर में खूने नखे से लखे बुझाते। दिन भर छौआ मनक झंझट से विरक्त होय के अगर तनिक किसाइए जायल कोनो बोलिए देल तो इकर में भला पारो कर का दोष? कहते, छौ दिन भर छौ मने कचर कचर करत रहे, लड़ाई झगड़ा झंझट करत रहे, अगर उके तनी सुन डांटिए देते रहे तो उसन में का होई? कोनो बात नहीं है, चल सब ठीके है। पारो कर कोनो इकर में गलती नखे, दोष नखे। अब शिवा काम से घर घुरेल और आय के सीधा डिसना में ढलाई देल रोज। अब शिवा काम से आवत रहे, टेंशन रहे दिमाग में, मानसिक तनाव रहे, आवत रहे काम से और पलंग में इसे ढलंग देते रहे, सुइत देते रहे। छौआ मन बेसिए कचर कचर करत रहे। ये कहते, चाव चेवर करे ना आ कखनो उ तनी छौआ मन के डांटिए देला, फिर चुपचाप होई के, गुमसुम होई के सोचे लागत रहे। कहे के माने रहे कि जे बेरा काम से आए जात रहे तो छो मने कचर कचर करत रहे, चाव चेवर चिल्लायत रहे, उमन के डांटत रहे, मुदा फिर चुप होई के अपन सोचे लागत रहे। बीच बीच में बोहरिया कर खींच के सुनले तो अनसुन बन देल। कहते, ओकर कखनो कखनो ओकर बोहरियो हर चिल्लात रहे, कुछ कुछ बोलत रहे, खिच खिच करत रहे, ओके एक कान से सुनत रहे, दूसरा कान से निकल जात रहे। कहत रहे, अनसुन लखे हो जात रहे। ई बीचे शिवा पांच गो छौआ कर बाप बन गेलक। बड़का बेटा ऐसो सातवां कर इम्तिहान दे। कहते है, बीच 10 साल में का होलक, शिवा पांच गो, शिवा और पारो से पांच गो छौआ का जन्म होलक। उनका बड़का बेटा कहू तो सातवां क्लास कर परीक्षा देवे के वाला रहे। बहन कर पढ़ाई भी छूटिए जा रहे, भाई आइए पास कर चुक रहे। शिवा अपन भाई खातिर का करत रहे? नौकरी नौकरी खोजत रहे। कखनो कखन में बेटा के पढ़ाए, अब बहन सियान हो जाए रहे। कहते, कखनो न अपन बेटा को भी पढ़ात रहे, ओकर बहनों सियान हो जाए रहे। अब बेसी दिन उखो का होते कि अब घरे घरे राखल नहीं जाए सके। कहते, जवान का हो जाए, बहन हो जाए, बहन सवान सयान हो जाए तो को ज़्यादा दिन का है कि घर में नखे, बगरा दिन रखे, शादी ब्याह करे के। अब अपन कारखाना में शिवा एगो लड़का के ठीक कई रहे। अपन कारखाना में जहाँ काम करत रहे, वहाँ एगो लड़का के ठीक कई रहे शिवा। नौकरी भाई कर लागे तो ठीक और नहीं तो गांव कर जमीन के बिक्री या बंधा कौनवे हल करके बहन कर हाथ पियर कर दे बिचारा है। कहते नौकरी जहाँ कारखाना में काम करत रहे, अपनी नौकरी करत रहे, एक ठो लड़का के ठीक कर रहे। कहते अगर मोर भाई के नौकरी लाग जाए तो ठीक है, नहीं तो गांव कर जो जमीन होके बेच के अपन बहन के हाथ के पियर कर दे। कहे मने अपन बहन के शादी कर देवे है। काले कि ओकर मायो का करत रहे कि ओकर मायो चाहत रहे कि बेटी बैठ जाए, तो ओकर शादी ब्याह करे कर बात बार बार कहत रहे। मायो हर बराबरे बेटी कर हाथ के पियर करे कर फिक्र में रहत रहे, सोचत रहे। से दिन शिवा कर बड़ा दुलार से पारो से पूछलक। अब से दिन का होलक, शिवा बहुत प्यार से अपन बहुरिया पारो के पूछेला, "पारो, का तोके मोर ऊपरे इतना दिन में कहियो खिसनी लागलक?" कहते, का पारो, मोर ऊपरे तोके एते दिन बीचे खिसनी लागलक? गोसाले नहीं मोर से? क्रोध नहीं आलक? खिसाले नहीं मोर से? बियाह कर बादे एक कर पाछे एक दोसर दुख खत्मे नहीं भेलक। कहत है, बियाह कर बादे तो एक कर पीछे एक दुख आवे लागलक, दुख तो खत्मे नहीं भेलक आज तक। कहियो तो तोके कोनो सुख नहीं देख पारलो। सच में मोर नियर अभागा के होय? कहते, बियाह कर बादे दुख के दुखे आवत है, मैं तो तोके कोनो सुख देखे नहीं पालो। कैसन मैं अभागा आदमी आओ? तोके मोर ऊपर खिस नहीं लागत है? इसन बात के कहत है शिवा। अब देखो, यहाँ आगे बात का कहते। देखो, शिवा कर बात के सुन के पारो हंस देलक। शिवा कर बात के सुनलक ओकर जनाना पारो तो हासे लागलक। अब का कहते देखो, "मर्दाना होय के ऐसन सोची ला रो रे, मोके का दुख है?" कहते, रो रे, मर्दाना हो कि ऐसन सोची ला, मोके का दुख है? कोनो दुख न है। इसन देखो, एक तरह से यहाँ ढाढ़स बंधाई के, हिम्मत बंधाई के बात पारो कहते। प्रमोद कुमार राय जो है, पारो जे शिवा कर जनाना से है उकर से हिम्मत बढ़ाई कर बात के हियाँ बताल जात है। छुआ पुता से घर बार भरल रहा है और रौरे हई और अब तो एगो देवर और बेटा के नौकरी करे पढ़ुआई देली। अब कहते, घरे में छुआ पुता भरले है, मैं देखो, एगो और भाई है, ओकरो नौकरी लागी जाए, बेटा के पढ़ुआइए देली, ओकरो नौकरी लागी जाए, तो और का चाही? सब तो ठीके है। भगवान चाहबे तो एक दिन सब दुख दूर हो जाए। भगवान चाहिए तो सब दुख का हो, एक दिन दूरे हो जाए। लेकिन भगवान चाही तब नहीं। भगवान तो अखन तो चाहते नखे और जब चाहते नखे तो दुख तो बढ़बे करी। देखू, आगे का हुआ थे फिर। जिंदगी तो यह ते चले नहीं। कहते थे पारो, जिंदगी तो यह लखे चलेला। और शिवा कर उच्छ्वास निकल गेलक। कहते, मुंह से उच्छ्वास होई के निकल गेलक। कहलक, हूँ, हमरे गरीब कर जिंदगी तो यह ते चलेला पारो। फिर बुदबुदाला। कहते, हमरे के जीवन तो यह लखे चलेला पारो। अपन जनाना कहते, फिर मुंह से बुदबुदायला। "वाह रे भाई, तो का का दिन नहीं देखा ले।" कहते, वाह रे भाई, मोर जीवन में तो मुके का नहीं देखा ले। तो यहाँ देखो, शिवा कर भाई और जीवन कर मार्मिक घटना के प्रमोद कुमार राय एक गरीबी के दास्तान के जीवन के बताए शुरू करलक। और यह गरीबी है जे इंसान के कहो न कहो समाज में आज भी ऐसा फैलल है जे एक दीमक के भांति के चाटे के लागेला। तो यह प्रमोद कुमार राय शिवा के आधार बनाए के भाई के जीवन के कहानी के बता है। तो साथी मन, ई वीडियो रोर मन के इसन कहानी संग्रह में जे भाई कराए कैसन लागलक, जोरे मोके कमेंट कर दो रोर मने। आ कमेंट भर नहीं करब, इसन सुंदर कहानी के, ऐसन सुंदरे वर्णन के रोरे मने दोसर दोसर साथी मन के भी का करब, शेयर कर दो। और मुदा देखू, ई वीडियो के रोरे सब्सक्राइब जरूर करू। और ई कहानी, कहक माने भाई जे शीर्षक कहानी है, सेकर क्वेश्चन आंसर कहल जाए, सवाल और उकर जवाब अगले वीडियो में रोड तक मैं पहुंचाए कोशिश करूँ। कहल जाए, अगले वीडियो में पहुंचा जाए। तब तक के लिए साथी मन कहो, झारखंडी जोहार, जय हिंद।